Audio Jungle. अवामी टाइम न्यूज़ में खबर शामिल कंदा हलूं। टालपुर वडा जे गोट दोदो खान खासकेली जे रवायती कामरेड घोषबख्श खासकेली, गुलाम अब्बास खासकेली, दिलशाद खासकेली, रब्बरिनो खासकेली, सरवर खासकेली जी अगवाणी में गोटाणन कुंभ नवाब शाह रोड निगरे जा चौदगी ते धरणो हुयो। धरणे में अवामी टाइम न्यूज़ सां ॻाल्हाईंदे खासकेली बिरादरी जे मौजूदनि चयो त 2 महीना अॻु गोट कांबड़ खान शहर जा रवायती इरफान शर, निसार शर, असगर शर, जुल्फकार शर रात जो 9 बजे हथियारबंदन साण करे असांजे घर ते चढ़ाई करे असां जूं बनियाणियूं अगवा करे विया आहिनि। जंहिं अगवा जी FIR थाणे ते संदन मथां दर्ज थियल आहे। जंहिं बैदि सरदार शेरियार शर ऐं शर बिरादरी जे ॿियनि मौजूदनि माण्हुनि कुझु ॾींहं जी मोहलत वरिती। जंहिं बैदि रोज़ असगर शर वारा कूड़ा ड्रामा करे असांजे मथां कूड़ियूं FIR दाख़िल कराए रहिया आहिनि। हिननि वधीक चयो त शर बिरादरी वारा असांजा भाइर आहिनि। असांजो शर बिरादरी जे कंहिं बि शख़्स सां को जहिड़ो न आहे सवाइ उन घर जे जंहिं असां सां नाजाइज़ी कई आहे। हिननि आला अख़्तियारनि खां अपील कई त साणनि इंसाफ़ कयो वञे। मज़ीद ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो अवामी टाइम न्यूज़।